दूसर प्रोजेक्ट हरे, जो मैं आप मन के साथ शेयर करे रहे हूँ, प्रोजेक्ट बनाए रहे हूँ। नमस्कार संगवारी हो, मैं किरण अपन चैनल किरण साहू सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ होहू और मस्त होहू ना। तो आज एक नया व्लॉग के शुरुआत करत हूँ। और आज के व्लॉग ला मैं, मोर टाइमिंग वही है, 12 बज जथे, तो आज 15 मिनट पहली हो गए है, मतलब आधा घंटा, 11:30 बजे। तो आज के व्लॉग ला मैं हा अभी 11:30 बजे स्टार्ट करत हूँ। अउ मोला देख के तो वैसे आप मन ला पता चल गिस होही कि मैं कहीं जात हूँ, तभे ऐसे होगा। नहीं तो बाकी व्लॉग में हमन सोचत हूँ ना कि कैसे वैसी वैसी रहे रहिथे करके। तो का बोलथे, आज मैं जात हूँ अपन बेटी के रिजल्ट ला लाए बर, मतलब लायन तो नहीं दे, बस वहीं पे देखबो ओकर कतना परसेंट बने, का बने हे, इसे करके। पिछले व्लॉग में मैं बता रही हूँ कि मैं, मतलब मोर बेटी के एग्जाम चलत हे, और आप मन देखे हो, जेन मन देखे होहू मन ला पता ही होही, और जेन मन नहीं देखे होहू मन हा वो वीडियो ला जाके देख सकथे। तो आगे बने रहू व्लॉग में बिना स्किप करे, और मोर चैनल आप मन ला पसंद आत होही तो सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू, और कमेंट करके बताहू कि आप मन ला मोर, का बोलथे, वीडियो कैसे लगत हे। थोड़ा जल्दी जल्दी में ना, एकर वजह से थोड़ा फिसल जात हे। काबर कि लेट हो गए, 12 बजे तक बुलाए रहिस हे, 11:30 तो यहीं हो गए हे। वैसे ज़्यादा समय नहीं लगे। तो चलो चलथन हमन हा ओकर स्कूल। व्लॉग में आगे आप मन बने रहू। तो ठीक है, चलो चलथन हमन व्लॉग में। तो संगवारी हो, ये हरे मोर बेटी के स्कूल। एती बर प्राइमरी और हाई स्कूल लगथे, और ओती बर हे केजी सेक्शन हा। तो स्कूल हरे विश्वदीप सीनियर सेकेंडरी स्कूल दुर्ग। तो ये देखो, बड़े से प्लेग्राउंड हे, अउ ए मोर जेठानी के लड़का हे। हमन क्लास अंदर जात हन, एकर मैडम बैठे हे। हमन ला पेपर वगैरह दिस अउ साइन करे ल बोलिस हे। तो संगवारी हो, उतना बेर के क्लिप तो मैं अउ नहीं बना पाए हूँ। का बोलथे, स्कूल से आ हूँ, फिर का बोलथे, राखी खरीदे बर चले गे रहे हूँ। अउ ओकर भी क्लिप बना हूँ, राखी खरीदे ल गे रहे हूँ, लेकिन ओला नेक्स्ट व्लॉग में डालहूँ। एक क्लिप में मैं हा अपन बेटी के रिजल्ट के बारे में आप मन से बात करे रहे हूँ ना, त वही ला दिखात हूँ। वो जब हमन गे रहेन त मैं बोले रहे हूँ ना कि पता नहीं रिजल्ट ला दिखाही बस कि दिही ऐसे करके, तो रिजल्ट ला तो नहीं दिखाइस हे, मतलब पेपर ला दिस हे। तो मैं आप मन ला भी दिखात हूँ ओकर रिजल्ट में का हे, मतलब वो पेपर में का बना हे। ठीक है, बहुत अच्छा नंबर ला हे, बहुत अच्छा ये करे हे। तो आप मन भी ला, मैं आप मन से के साथ ये चीज ला शेयर करना चाहत रहे हूँ। काबर कि मैं बोले रहे हूँ ना, का बोलथे, कुछ भी अच्छे चीज होही, अच्छा पल होही, तो आप मन के साथ जरूर शेयर करहूँ। अउ एला देख ले, कैसे मस्ती करत तेन ला। देखो, देखो, ये दे। हैं? ओकर शैतानी हमेशा ऐसे चलथे, देख कैसे करत तेन ला, ये देख, ये दे, ये दे। मारूँ क्या? चलो, मैं दिखात हूँ ना अपन बेटी के पेपर ला कि वो कैसे टाइप में बनाए हे, वो का नंबर लाए हे तेन ला, बैक कैमरा से दिखात हूँ। तो ये ओकर प्रोजेक्ट हरे, जो मैं आप मन के साथ शेयर करे रहे हूँ, प्रोजेक्ट बनाए रहे हूँ, जो स्कूल के काम वाले व्लॉग है ना, वो मैं ये वाले शेयर करे रहे हूँ। तो एला मिले हे एमे 15 नंबर, 15 नंबर। एमे ना मोर से एक गलती हो गई संगवारी हो कि मैं एमे नाम दे रहिस ना, तो मैं नाम दे हुए हे करके नीचे में नाम नहीं लिखे हूँ, बस एकरे वजह से एकर नंबर कट गए दे। टीचर मार्क भी करे हे, ये दे। तो ये प्रोजेक्ट में मिले हे एला 15 नंबर, और ये हरे ड्राइंग के, ड्राइंग में मिले हे एला 25 नंबर, 30 में से 25 नंबर मिले हे। ये हरे एकर हिंदी के पेपर, ये देखो, ये दे, एमे एला 40 में 40 मिले हे। ये मैथ्स, गणित के, एमे एला 40 में, 40 में 38 नंबर मिले हे। ये देखो, ये दे। ये इंग्लिश के, एमे 40 में 40 मिले हे। थोड़ा जल्दी कर देथों, आप मन भी बोर हो जाहू। अउ ये हे जीके, एमे भी 40 में 40 नंबर मिले हे। देखो कैसे बनाए हे तेन ला। तो ये व्लॉग बस यहीं तक रहिस संगवारी हो। आप मन ला मोर व्लॉग कैसे लगथे, एला कमेंट करके बताहू। अउ मोर बेटी के रिजल्ट हा कैसे लगिस हे, ये वाले व्लॉग हा, ओकर रिजल्ट हा, मतलब कि ओकर पेपर हा, एला कमेंट करके बताहू। तो आज के व्लॉग में बस इतना ही रहिस हे। मिलथन हमन फिर से नया व्लॉग में, तब तक के लिए बाय। ऐसे ही सपोर्ट और प्यार अपन बनाए रखू, ठीक है? तो चलो मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय।